भोजपुरिया नंबर अजनबी भी दिल के करीब आ जाला, अजनबी भी दिल के करीब आ जाला, सपना भी जिंदगी के सलोना हो जाला। जब निखरेला फूल चाहत के त दोस्त हर दिल में प्यार ही प्यार बस जाला। कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेके राउर संगम आज फिर से रवा लोगन के बीच बा। बाकी शुरुआत हमनी के गीत संगीत से हुई और संगे रवा लोगन से बातचीत भी हुई। बाकी काल चाहता नहीं दोस्त कि आज रवा लोगन से बातचीत के जवन सिलसिला बा वो भी रही जारी। 98 जितना भी दोस्त बा 98 0 78 0 जवन नंबर है हमनी के बीच वो आज बंद बा दोस्त। फिर भी प्रयास हुई रवा से जुड़े के प्रयास भी हुई, लेकिन आज गीत संगीत से ज़्यादा ही इंटरटेन हुई, ठीक बा। और संगे संगे ये भी कहल चाहता नहीं दोस्त कि हमनी के बीच यदि राउर SMS आवता तो आज सिर्फ SMS ही राखल जाई जा कार्यक्रम में। और SMS खातिर नंबर हमनी के कंप्यूटर में हाथ से दी, लेकिन इससे पहले कहल चाहता नहीं कि आज जितना भी गीत संगीत बा ओहमे सावन के पहला गाना होई जा। और गाना के संगे संगे कार्यक्रम के सिलसिला शुरुआत करता निजाम। और पहले देखी ये सुंदर संगीत संगीत, फिर होई एल्बम और फिल्म से लिहल गई सब गाना, बस संगम के संग कार्यक्रम की शुरुआत करता नहीं ये सुंदर संगीत संगीत से। सुंदर संगीत संगीत के बाद फिर से रवा लोगन के बीच कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेके रवा लोगन के बीच आ गई बानी जा। बाकी कहल चाहता नहीं संगतिया बातचीत के सिलसिला भी होई, संगे रवा लोगन के बीच भी रह जा। और जितना भी संगतिया हमनी के बीच जुड़े के प्रयास बढ़न के लिए कहल चाहता नहीं दोस्त की गीत संगीत में आज रवा लोगन के एंटरटेन हुई, बाकी बातचीत में कमी हुई। काहे कि आज जौन रवा से जुड़े के फासला बा ओके हमनी के बीच आज दूरी ही रही जा। तो काहे न हमनी के बीच जौन गीत संगीत बा अब वही गाना देखनी है पवन सिंह जी के, बड़ा बढ़िया कहत रहे हमनी जा बड़ा ही अपन जिला के शान से नाम लिहिला ना। बाकी देखी जा पवन सिंह जी के गाना में कहून बतिया कहत रहे हाँ चलो बाबा जिला। अब बाबा के जिला जाए के बा त कहाँ जाए के बा हनु, सबसे श्रेष्ठ त मानल जाला ना हनु देवघर के, तो वही जा जाल जाई ना, काहे कि जिला तो वही जा हुई हनु। तो कहल चाहता नहीं दोस्त की गीत संगीत के सिलसिला में रहुआ सबसे पहला गाना में देख लेनी है कि ये सावन में कितना जने बड़न जवन बाबा के जिला जाए खातिर प्लान बनावता। बाकी कहल चाहता नहीं दोस्त कि अब अगला गाना पवन सिंह के ना अब खेसारी जी के हुई राउर इंटरटेन खातिर। बाकी ये गाना में तो रहुआ देखे नहीं हम ये भी कहत रहे जवन साइड एक्ट्रेस रहे जवन बतावत रहे पवन सिंह जी से कि बाबा तराउर भिखारी लागिल ना, गाने के बीच वाला बोल में रहुआ देखनी है। बाकी कहल जाला ना जे दूसरा के देवेला उ खुद कहाँ कुछ रखेला ना, बाकी जे संजोएला वहे नु का आगे के सफ़र में हमेशा खातिर उनका लगे ढेर रहेला ना। तो बस ये कहल चाहता नहीं कि अब गीत संगीत के सिलसिला में जवन अगला गाना बा रउआ लोगन खातिर देखत नहीं जा ये गाना में राउर इंटरटेन कितना होता। बाकी कहल जाला दोस्त कि हर केहू के खुशी खातिर कुछ न कुछ वजह होखे के चाहिए, कुछ न कुछ प्यार होखे के चाहिए है नु। कहल जाला कि जज्बात और नफ़रत के आंधी तो हर जगह बहेला, पर जहाँ प्यार बहेला वह दिल के करार मिलेला। तो दिखावत तनी अगला गाना जवन गाना हमनी के बीच बा। बाकी ये गाना के संगे भी रउआ लोगन के बीच रहे हाजिर कार्यक्रम के सिलसिला लेके। और संगे संगे ये भी कहल चाहता नहीं दोस्त सिर्फ SMS करे खातिर रउआ लोगन के बीच नंबर जरूर छोड़े जा कुछ ही क्षण में, जे पर सिर्फ रउआ SMS कर सकता नहीं अपन गाना के बोल होई या फिर कार्यक्रम से जुड़ल कुछ कमेंट होई ए खातिर कुछ ही क्षण में नंबर छोड़े जा। बाकी फ़िलहाल रउआ लोगन खातिर इंटरटेन खातिर अब वही जवन गाना फिर से रखले बड़न कंप्यूटर जी दिखावत नहीं। और ये गाने के संगे कार्यक्रम के सिलसिला जारी रही, बस देखत रही संगम के संग कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 राउर संगम रउआ के बीच रही। बाकी ये गाना के संगे संगे सिर्फ कुछ ही क्षण खातिर रउआ लोगन के बीच ब्रेक हुई, सिर्फ 2 मिनट के भीतर रउआ लोगन से हुई हाजिर रूबरू। बस देखत रही कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 संगम के संग। संगीत के झलक के बाद फिर से राउर संगम रउआ के बीच बा गीत संगीत देखनी है। पहला गाना तो देख के रउआ लोगन के एक झलक लागल होई जा कि यदि मन में कौनो भी का कहल जाला बातिया बा छुपल या फिर मन कहीं घचपछाता तो सीधे चला देवघर हर टेंशन के निदान हुई है नु जब जयकारा बोलबम के लगी। पर दूसर गाना जब आइल हा खेसारी जी के ये गाना देख के तरवा लोगन के भी बुझा गई हो जा कि भाई अगर लमहर डगरिया बहा आ जाए के ढेर दूर बा
त का करे के बा, है नु, बाबा के बूटी, है नु, दवाई के काम आई, ऐसन खेसारी जी बतावत रहे। और पता नहीं के खेसारी जी के ही पता होई, संगे संगे हमार संपूर्ण संगतिया के जवन देवघर जाले ता रहिया में जितना भी दोस्त हमनी के रुके ले सन या फिर का कहल जाला बोलबम के नारा खातिर एनर्जी प्राप्त करे ले सन, उनका के पता होई। बाकी गीत संगीत से इंटरटेन रवा लोगन के ढेर भइल होई, ई आस बा। और हमनी के कंप्यूटर महाशय से और भी आस बा कि ऐसे बढ़िया गीत संगीत भी रवा खातिर लेके आइब। और संगे संगे कहल चाहतानी SMS खातिर रवा स्क्रीन के नीचा नंबर आ गइल बा, एह पर सिर्फ रवा अपन गीत संगीत होखी या फिर राउर कौनो भी बतिया पहले शुरू में ही SMS कर दी हब जा दोस्त। और संगे संगे नाम भी आपन भेजेब, नाम के साथ साथ गाने के बोल होई या फिर कार्यक्रम से जुड़ल शेरो शायरी चाहे जवन भी बतिया सिर्फ ए नंबर पर SMS छोड़ सकीला। और SMS के सहारे राउर हर एक डिमांड के हमनी के राउर लोगन के बीच राखल जाई जा। बस ही कहल चाहतनी कि अब शुरुआत तरवा लोगन देख लेनी जा गीत संगीत के रहे, जौन फर्स्ट गाना देख के लाग गईल होई जा, सेकेंड गाना भी आ गईल, अब थर्ड गाना आवे वाला बा। बाकी ये गाने में का होता बताए वैसे पहले कहल चाहतनी कि दिल में प्यार के लहर भी उठेला, दिल में प्यार के लहर भी उठेला, हर केहू के चेहरा पे निखार भी आवेला, जब होला संकट के घड़ी खत्म त दोस्त प्यार दिल से उभर के भी आवेला। त काहे ना अब रउआ लोगन के भी जवन गीत संगीत होई हमें का होता ए गाना में रउआ के पता चली। बाकी संगे संगे ये भी कहल चाहतानी दोस्त SMS खातिर ही नंबर छोड़ ले बानी जा, जौना से रउआ लोगन के बीच ढेर बतिया ना लेकिन राउर मनपसंद कुछ गीत संगीत के भी रउआ के बीच राख सकीला। त काहे ना अब अगला गाना जवन बा देखी एह गाना में का होता। बाकी जब रउआ लोगन के दिखावत तनी जा त कुछ खास होई है नु। बाकी का बा एह गाना के पास बताए जरूर होई हमनी के बातचीत के सिलसिला गाना के बाद। तब तक खातिर रउआ देखत रही कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 संगम के संग। ए गाना के बाद भी रउआ से होई बातचीत, बाकी इससे पहले प्रयास होई रउआ लोगन के SMS पर। बाकी दोस्त यदि कार्यक्रम में जुड़ल चाहतनी तो पहले SMS छोड़े के पड़ी, फिर रउआ से जुड़ पाए जा दोस्त। आवतनी ए गाना के बाद कार्यक्रम के सिलसिला जारी रखे खातिर। लेके सावन अच्छा ना लागे सुनत रहनी है गीत संगीत संगे देखली अभी अच्छा लागल होई जा दोस्त। और ऐसन गीत संगीत जब आवेला तो साचे कहल चाहता कि जब सावन आई तो कैसे ना याद भी आई हन हर के होके। बाकी दोस्त गीत संगीत रउआ लोगन के ढेर अच्छा लागल होई विश्वास बा। बाकी संगे दोस्त कहल चाहतानी कि यदि कार्यक्रम में रउआ जुड़ल चाहतानी या फिर कौनो बतिया कहल चाहतनी तो जरूर रउआ हमनी के बीच SMS कर सकतनी। SMS खातिर नंबर छोड़ले बानी, फिर भी यदि रउआ कार्यक्रम में जुड़े के चाहतनी जा तो जुड़े के भी प्रयास होई। और जो नंबर बा स्क्रीन के नीचे आ गई बा। फिलहाल दोस्त देखतनी कौनो कॉलर बा फोन लाइन पर। नमस्कार जी। हेलो कहवा से बानी रउआ? हेलो कहवा से बानी रउआ? खाना बोलतनी। अच्छा कौना जगह से बानी? चैनपुर से। एक बार फिर से बता दी। चैनपुर से। अच्छा अभी जौन गाना देखनी है कैसन लागल है सोनम जी? निम्मा लागत आज एल्बम ना बाजी। कहे ना बाजी, आज एल्बम भी बाजी। अब एल्बम के ही बारी बा, बताई कौनो गाना बा? हाँ रितेश पांडे के। कौन गाना बा? लप लप करे कमरिया। क्या बात बा। चलिए आज राउर पसंद के जरूर रख दिहल जाई। संगे संगे सोनम जी बताई गीत संगीत अब वही जितना देखनी है कैसन लागल है? अच्छा लागल है? हाँ सब निमन लागल। चलिए बहुत बढ़िया। चलिए अब राउर भी पसंद बाजी, यदि दूसर के पसंद आ सकेला तो राहुल का है ना। बाकी ये गाना के संग हाँ जरूर बजा दी हम, लेकिन गाना से पहले कुछ कहे के पड़ी। का कहल चाहते? दू गो ना सिर्फ एक ही गो बजा सके, ठीक बा? चलिए जरूर कार्यक्रम में रवाइनी है खातिर दिल से धन्यवाद दी। बाकी संगतिया रवा लोगन से भी हुई बातचीत। आज जो नंबर बा स्क्रीन के नीचे आ गई बा। बाकी फोन लाइन पर आवे से पहले रउआ के SMS करे के पड़ी जा, कार्यक्रम में नहीं आवे के बा, फिर रउआ से बातचीत हुई। बाकी दोस्त चलत है लेके अब गीत संगीत के तरफ। जो गाना फिलहाल हमनी के बीच बा कंप्यूटर में हाथ से रख ले बा वो गाना हुई। बाकी सोनम जी गाना के बाद ही राउर गाना आई रउआ लोगन के बीच। और बड़ा बढ़िया गीत संगीत बा जवन एल्बम से लिहल गई बा, एल्बम ना फिल्म से ही बा। अनु लप लप करे कमरिया दिलवा में कादू होला हनु। तब का सब होता भाई, अरमान जब दिल के सजेला
तबे नु चेहरा पे निखार आवेला, बन जाला फिर उम्र भर खातिर केहू मीत, तबे दिल प्यार से हर केहू के डोलेला। तो आवत आनी लेके पहले है गीत संगीत के संगे कार्यक्रम के सिलसिला रही जारी, और जितना भी दोस्त देखा था अपन टेलीविजन रउआ लोगन के बीच अब एंटरटेन में कमी ना होई, फिर से होई बातचीत रउआ से। ए नंबर पर बस SMS के जरिए रउआ जुड़ सकता नीचा, फिर रउआ लोगन के बीच गीत संगीत भी आ जाई। अब ही जवन गाना आइल बा वो गाने के तरफ लेके चलत नीचा, और ये गाने के संगे संगे रउआ लोगन के बीच जरूर रही बड़ाउआ संगम, बड़ाउआ लोगन के बीच ही रही। आवत नहीं ये गाने के बाद सिलसिला जारी रखे खातिर बस देखत रही कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 संगम के संग। संगीत के झलक के बाद फिर से संगम रउआ के बीच बा गीत संगीत में देखनी हाँ ये गाना रउआ के बीच पहले भी दिखा चुकल बानी है नु। बाकी अम्रपाली जी कितना गुहार लगावत रहे कि अब मानत नहीं के भोला कैसे मनाई ना। अब दोस्त होला अब तो बाबा के छोड़ दी, घर में भी ऐसन होला कि जब केहू खिसिया जाले उनका मनावे खातिर हमनी जा चारों तरफ से उपाय करीला कि कैसे मानी, अगर ना मानी तो फिर कैसे होई है नु। काहे कि एक दूसरे के बिना कबो ना बनेला केहू के भी। और बाकी रहल बात अर्जी लगावे के तो काहे ना मनाई जरूर। बाकी कहल चाहता नहीं रउआ लोगन के बीच बातचीत के सिलसिला रही जारी, रउआ लोगन से बातचीत भी होई, संगे संगे गीत संगीत के भी डिमांड होई। और यदि जुड़ल चाहता नहीं कार्यक्रम में तो जुड़े खातिर नंबर भी बा 98 जौना पे रउआ से बातचीत होई। संगे यदि कार्यक्रम के माध्यम से कुछ कहल चाहता नहीं प्रोग्राम में तो रउआ कह सकता नहीं जा। फिलहाल देखा तनी कौन संगतिया बड़न कहवा से हमनी के बीच। नमस्कार जी, कहवा से बानी रउआ? बीरगंज से। अपन नाम बता दी। रोही जी, आरोही जी। सबसे पहले ही बताइए आज दिन कैसन रहल बा? गाने खातिर आइल बानी और संगे बताइए हालचाल कैसन बा? सब ठीक बा। कौन गाना बा आरोही जी जवन राखल चाहते नी? धड़कन धनंजय के। अच्छा, कौन गाना बा धड़कन धनंजय के? काली काली आँखियाँ में। अच्छा, आज अच्छा लगी फिर से गाना आई था हनु, मन के शांति हाँ। मिली ना। अच्छा एगो बात बताइए आरोही जी, गीत संगीत में ऐसा का खूबी बात जवन रहुआ बार बार यही गाना के ही डिमांड करीले? ये बहुत अच्छा बात है। बहुत अच्छा बा। चलिए और बहुत बढ़िया राउर गाना रख दिहल जाई यह गाना के बाद। बाकी संगे संगे बताई गीत संगीत के जरिए कुछ और भी बतिया, जैसे शेरो शायरी बा या फिर कौनो कुछ कहल चाहता नहीं? हाँ, ये कहल चाहता नहीं कि अपने का प्रोग्राम बहुत अच्छा बात है। अच्छा, अच्छा लागेला ना। चलिए खातिर तो बहुत बहुत धन्यवाद बा। राउर लोगन के डिमांड जवन भी आवेला होके पूरा भी कहिल हमार फर्ज बा। राउर गाना आ गइल बा लेकिन यही गाना के बाद आई, ठीक बा? हाँ, मैं अपने कहल चाहता नहीं कि अपने हर दम ये कार्यक्रम बजाई, सब आदमी के खुश रखी। चलिए जरूर राउर बतिया के दिल से लगावत तनी जा। और अब गाना आई जवन हमनी के बीच रउआ से पहले जवन आइल रहे और रितेश जी के ही गाने के डिमांड के ले रहे, पहले वो गाना आई फिर राउर गाना, ठीक बा? चलिए कार्यक्रम में रुआई नहीं है खातिर दिल से धन्यवाद दी। हम बातचीत के सिलसिला भी रही संपूर्ण संगतिया के बीच और यह गाने के संग सिर्फ 2 मिनट खातिर ब्रेक बा और यह ब्रेक के बाद संगम रुआ के संग रही। बाकी अब जो गाना आवतन कहल जाला कि जब चाहत के असर दिल में हो जाला, चाहत के असर जब दिल में हो जाला, आग के सपना में केहू बस जाला, फिर त जिंदगी जहान सब कुछ सिर्फ ओकरे से जानल जाला, जे हमेशा खातिर दिल के मेहमान हो जाला। आवत है ये गाना के बाद और गाना के संगे संगे ब्रेक बा, ब्रेक के बाद संगम रहुआ के बीच बा। सुंदर संगीत के जला के बाद फिर से कार्यक्रम भोजपुरिया बहार जवन बा वही गीत संगीत के ना इतना बहार रहुआ देखनी जा, तब काहे ना भोजपुरिया नंबर 1 में ऐसा नहीं बहार रही जा गीत संगीत के। बाकी कहल चाहता नहीं जितना भी दोस्त हमने के जुड़े के प्रयास बहार रहुआ से जुड़े जरूर दोस्त। और अब वही जवन गाना रहुआ देखनी है देख के लागल हुई जा कि गीत संगीत के ई कुमार भी कैसन रहे। बाकी एक बार फिर से फोन लाइन के रुख करेब कहे कि कॉलर क्यों में आ गई बड़न और कहवा से बड़न उ देखल जरूरी बा, संगे रहुआ लोगन के बतावल भी। तो चल तनी लेके फोन लाइन पर जवन कॉलर बड़न हमने के बीच। नमस्कार जी, आप नाम बता दी, शुभ नाम? नाम महेंद्र पटेल हो। अच्छा महेंद्र पटेल बा, कहवा से बानी महेंद्र जी?
हम वीरगंज। अच्छा 21 बीरगंज वार्ड से नंबर। करनी। अच्छा एगो बात बताई महेंद्र जी, अभी जौले गाना गीत संगीत जवन आयल रहे अब वही ले कैसन लागल है सब गीत संगीत? गाना तो A1 रहा। A1 रहल है। लेकिन महेंद्र जी एगो बतिया और पूछल चाहतनी, सावन के गीत संगीत अच्छा लागेला या फिर एल्बम के जवन अब वही देखनी है? ना गीत तो शुरू के दुगो बजल बा नु, हाँ, पवन हाँ। सिंह के एगो के आम्रपाली के। हाँ हाँ उससे पहले वाला गीत अच्छा रहला। अच्छा रहला। दुगो गीत अच्छा रहला। चलिए बहुत बढ़िया। लेकिन महेंद्र जी गाना में बतावत रहे आम्रपाली जी कि भगवान के जिसे मनावे गईल रहली है ना प्रसाद लेके, कबो रउआ ऐसा सोचले बानी कि मंदिर गईनी है जैसा ही आम्रपाली जी करत रहे, कबो रउआ भी ट्राई कैनी है कि बाबा मानत लिखे? बाबा के तो मनावने चला, बाबा ना मानिन तो कभी कोई। लेकिन जानत अपना अपना तरीका से। हाँ अपन अपन तरीका से। लेकिन ए गाना में जवन आम्रपाली जी इतना प्यार से लेके गईल रहे थाली और ऐसे कहत रहे जैसे सामने साक्षात बाबा बड़न छा और उनकर प्रसादी एक्सेप्ट कर ली ना। बाकी ऐसा कहाँ केहू के नसीब होता ना। बाकी जवन भी बा बताई, अब अगला गीत संगीत जवन आई महेंद्र जी, रउआ कुछ कहल चाहता नहीं शेरो शायरी या फिर कुछ बतिया? हाँ से शायरी और का आदमी ना ही मानू। हाँ हाँ देखो अपने प्रोग्राम बहुत अच्छा बाटे। चलिए, टाइम लगभग तनका बड़ा। और सबसे ज्यादा अच्छा कार्यक्रम में का लागेला महेंद्र जी? कार्यक्रम में अब ये भोजपुरी गीत सब बजेला उहे ठीक लागला। अच्छा लागेला। पूरा बजेला गीत। हाँ। काहे ने वीरगंज के जितने भी श्रोता बाड़न जा सब केहू के सुने के एगो आधार मिलेला ना। संगे सावन के होके गीत संगीत या फिर एल्बम के कम से कम पसंद गीत संगीत के जवन बा उ सिलसिला त रहेला ना। चली ई रउआ लोगन के प्यार बा और ई हमेशा रही जा। तो हमनी के कार्यक्रम में भी राउर डिमांड पूरा कईल हमार फर्ज बनेला। बाकी बताइए अब जौन गीत संगीत आई वो गाने से पहले अपन साथी संगाती के भी याद करल चाहतनी। कुछ दोस्त बा जिनका के कुछ कहल चाहतनी, याद करे के बा? अब दोस्त लोग बाटे तो दोस्त लोग कहाँ फ्री रहला हमरा। कहाँ फ्री रहल। बाकी बताई गीत संगीत जवन अभी आई ना हमनी के बीच एंटरटेन खातिर अगला गाना वो भी डिमांड सॉन्ग बा। जे लोग सुना ताटे उ सब के होके अब समझेगा टाइम दोसर पर निकाल। चलिए बहुत बहुत धन्यवाद महेंद्र जी, कार्यक्रम आईनी हाँ और ये बताइनी हाँ कि रउआ के कार्यक्रम ढेर अच्छा लागेला। चलिए ऐसा बतिया रउआ लोगन अगर यदि कहत तनी जा तो अच्छा लागेला ज़्यादा दोस्त। और ये भी बतिया बा कि गीत संगीत के सिलसिला एक से एक आई, यदि राउर मन में भी कौनो गाना बा तो खोल के बता सकतनी कि ये गाना भी रख दी कहे कि याद आवता चाहे या ये गाना हमरा के ढेर अच्छा लागेला हनु, ताकि दोस्त रउआ लोगन के गाना पर हमने के खास निगाह टिकल रहेला। और कहल चाहता नहीं कि अब ही जौन गाना बा वो गाना भी डिमांड ही सॉन्ग बा। बाकी ये गाना के संगे अब रउआ लोगन के बीच सजाए के पड़ी काहे कि समय सीमा जवन बा अंतिम चरण सीमा पर बा। बाकी दोस्त यह नंबर पर रउआ कबो भी कमेंट करता नहीं जा तो डायरेक्ट हमरा पास आई जा काहे कि दोस्त एक कार्यक्रम से जुड़ल जवन भी सलाह सुझाव बा रउआ ये नंबर पर बेहिचक कबो भी भेज सकता नीचा। और आज खातिर जितना भी संगतिया जुड़ के साथ दिले बड़न या फिर रउआ देख के साथ दिले बा नीचा। और गीत संगीत से अगर रउआ के तनिका सा भी खुशी आयल बा तो समझे जाके कार्यक्रम रउआ लोगन के बीच ला के जरूर अच्छा रहे। बाकी कार्यक्रम के सिलसिला से अब ही खातिर दी इजाज़त हमरा के और राउर दिन बढ़िया से गुजरल हुई या ना दोस्त। अब वही से रउआ बिंदास रहे चाहिए आस के साथ जाता नहीं आ देखत रही अपन टेलीविज़न कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1। आज खातिर यही विराम देता नहीं कार्यक्रम के और फिर कल हुए शाम 4 बजे रउआ बीच जरूर रहे राउर पसंद के कुछ गीत संगीत और शेरो शायरी के सिलसिला लेके। तब तक खातिर बस देखत रही जा अपन टेलीविज़न। नमस्कार।